हेलो गाइज, राम राम सभी को, जय श्री श्याम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। कैसे हो आप सब? उम्मीद करते हो बढ़िया होगे और हम भी एकदम बढ़िया और फर्स्ट क्लास हैं। और आज का व्लॉग की शुरुआत हो गई है भाई 7:45 बजे तक। और जो इब यो व्लॉग डालूँ हूँ, इसमें भाई पहले राम राम श्याम श्याम हो कोनी रही थी, तो या क्लिप मैं इबे लेके ऐड करूँ हूँ, क्योंकि भाई राम राम और श्याम श्याम के बिना व्लॉग शुरू करें ना तो थोड़ा अजीब सा लगे है, है ना। तो एक बार भाई राम राम होना जरूरी हुआ है, इस बहाने भाई राम का नाम लिया जावे है, मुँह पर राम का नाम आ जाए है। तो सारा ना राम राम भाई, और म्हारे व्लॉग आपने किसे के लगा जरूर बताया करो। जो भी चैनल पर नया आवे चैनल को सब्सक्राइब किया करो। और मैंने अभी अभी बस चाय पी है बैठ के थी ऊपर। मेरी बेटी गई स्कूल, बेटा मेरा यो लेट रहा है। इब भाई एक बार मैं व्लॉग एडिट कर दूँ, लगेगी 10-15 मिनट। व्लॉग एडिट करके फिर नीचे जाके एक आधा काम करांगे और फिर कित जावांगे वो भी आप देखना भाई। 11 बज के 10 मिनट हो गई है और मैंने एक कमरे का झाड़ा पूंजी तो मेरी सारी होगी, एक कमरा तो चद्दर वद्दर बिछा दी है, पोछा पोछा रह रहा है इस वाला कमरा का। इतने कपड़े हो रहे हैं मैले मेरे, मशीन लगाऊंगी, तूड़ी की बाट देखा हाँ। और ये सेटिंग मैंने कुछ ऐसे कर दी, ये चद्दर बिछा दी इस बेड पे, वो सोफ़ा मैंने इधर लगा दिया, खाट भी झाड़ झूड़ के बिछा दी, सारा कपड़ा मार के, ये देखो झाड़ा पूंजी। और ये कवर भी मैंने भाई धो के बिछा दिया, ये धो दिया था सुखा के और वापस बिछा दिया। सारे गेट गाट पूंज दिए हैं, बहुत धूल मिट्टी हो रही थी, सारे शीशे सब कुछ पूंज दिया। और कपड़े का एक ढेर आप देख सको, ये धोने के हैं। तो तूड़ी डलण लग रही है, तो इबे धो कोन सकदे, बाट देखूँ हूँ। और झाड़ा पूंजी में टाइम लगेगा, परला कमरा की कर दूँ डस्टिंग, चद्दर चेंज कर दूँ और फिर पोछा मारांगे बाद में। और इधर मेरी बेटी लग रही है पढ़न, पढ़न तो के लग रही है, फिलहाल तो रेस्ट ले रही है 5-7 मिनट का बीच में। इधर भी मैले कपड़े, ये भी मैले हैं, ये भी धुल, और ये रही रिया मेरी लाडो, बीच बीच में रेस्ट मार जा है, रेस्ट भी ज़रूरी है भी। और इब मैं दोनों बेडां की चद्दर चेंज करूँगी और झाड़ू काढ़ दूँ, क्योंकि थोड़ी देर पंखा बंद करना पड़ेगा। तो उस चक्कर में फिर एक बार लाडो रानी ने पराने, ये बेचारी एक बार नहीं होना, एक बार नहीं होना, एक कमरा इसका फिर चेंज जाना पड़ेगा। चद्दर हटा दिए ना, जाइए चाहे, मैं तो 2 मिनट पंखा आड़े बंद कर लूँगी, बैठी रह। मैं झाड़ू काढ़ दूँ, फिर चद्दर काढ़ूंगी ना तो चद्दर दे दिए, बस एक बार उठ लिए। पड़ ध्यान बीच बीच में उठावा जब गुस्सा आवे है, है ना, बार बार में उठाना पड़ गया बालक जब। और ये फूल पूंजने रह रहे हैं, ये पूंज दूँ, इन पर मिट्टी है, थोड़ा सा अलमारियां पर कपड़ा मार दूँ और तो मैं कर दे रहा हूँ भी। कल, बाकी परसों ही मारा था मैंने अलमारियां पर कपड़ा। देखते हैं इब होगी तो, इब तो रोज जाले लग गए भाई। जे एक हटाए, वो करके हटा ना, साफ सूफ करके हटा, घंटा पाछे इतने जाले लगे पावे। इब तो जब तक है बारिश नहीं हो लेगी ना, जो गेहूँ गेहूँ का काम बन लेगा, फिर बारिश होगी, जब जाके थोड़े से जाले लगने कम होंगे। इन दिनों में मकड़ियाँ का इतना वो रहा है, हर 5-10 मिनट में ही जाले बना दे हैं। साफ करके हटा दो। और म्हारे तूड़ी सवेरे तक आने लग रही है, तूड़ी गेड़न लग रहे हैं। इब बेरा नी कै ट्राली और आवेगी और फिर बरजेगी होगी भाई, क्योंकि निरी वा आवे है। देखो ये आ गई एक ट्राली आई है, इब खाली करेंगे इसने। ये देखो लग रहे हैं बेचारे सारे दिन, सवेरे लग गए 6 बजे, सारे दिन तूड़ी का बेचारे गरीब आदमी बैठे खातर रात और दिन मंडे रहे। दया भी आवे देख देख के मना तो इनका नहीं, क्योंकि 6 बजे के तो, 7 बजे के तो म्हारा ही लग रहे हैं। अरे फिर कितनी हो, कै ट्राली हाथा में को कड्डा सांझ लग बेरा ही कोई। ये दिखाया करे भाई, पेट है यो, के बेरा के करवा दे, हैं? और ठीक है भाई, कर लिया झाड़ा पूंजी करके ना, गेट गाट तो मैंने सारे पूंज दिए। आज गेट देख सुथरा सुथरा लगण लग गया, एंडी कपड़ा मारया मैंने जचा के रगड़ रगड़ के। और इब कर दियो ये फुल्लां पर और कपड़ा सा मार दियो एक बार, इनकी धूल मिट्टी तार दियो, फिर झाड़ू काढ़ के और चद्दर चेंज कर देंगे। ले भाई, टाइम हो गया है 1 बजे का और समरा सोरी तो कर दी थी सारी। कई देर हो गई थी लगी भाई बाहर घाम में, टाटरी जान लगी थी कि मैं जाड़ में दर्द बढ़ गया, तो मैं फिर 5-10 मिनट करने लगी आराम। और ये मार दियो सारा पोचा, पोचा बाकी है अपना, पोचा पाचा मार के ना और फालतू फालतू का सामान सारा उठा देंगे। और ये मैं इतना पोचा मार दियो, और इतना नीचे भाई तूड़ी ताड़ी खिंड रही है, वो समर जाएगी गैलरी में, तो फिर मैं मोनी लग रही है सामरण भाई। और मैं ऊपर पोछा मार दियो इतना, फिर वो कर लेंगे, फिर कपड़े धोऊंगी। आज आराम तो कोनी करण पाऊँ, इब 10 एक मिनट इब आराम करया है, क्योंकि सवेरे स्कूल स्काल में चले गए, टाइम लग गया, फिर आके ने साफ सफाई करी और इब पोछा मार लिया और फिर करांगे भाई आगे के और जो भी काम होंगे दिखावांगे आपने। बाकी बाहर लिकड़न का जमा जी ए कोन करदा, इतनी धूल आवे है ना, और मेरे तो इतनी एलर्जी हो जाए इस धूल ते। इब बस हो रही है मेरे तो स्यूं स्यूं नाक में होगी सरण सरण, और इब छींकम छींक हो जाऊंगी के बेरा। तो इब मैं पोछा मारती हूँ एक बार सारे, पोछा मारे पाछे फेर पैर टेकण ने जी करेगा। इतना तो झाड़ू तो बेशक काढ़ दो, चाहे झाड़ू काढ़ेगा कोई वो कोनी। देख, ये इसमें दिखे कोड़ा का मेरे को, देख कितने धूला, ये देखो कितने धूल उड़ उड़ के आवे इसमें, तो हमको दिखेगा कोनी फोन में। निरी पणासी री आवे उड़ उड़ के, और फिर लगेंगे वे कम से कम भी 2 घंटे कपड़े धोण में। घणे कपड़े हो रहे हैं। कल शाम ने धोऊँ थी, फिर तूड़ी का बेरा पट गया, तूड़ी आओगी बोले, फिर उनकी रोटी राटी बनानी है, फिर मैं लत्यां का लग जूंगी, तो फिर भाई एकली ने घणा काम हो जांदा रोटी बनाने का, वो करने का। तो फिर रोटी राटी बनानी थी, फिर मैं कदे मैं मशीन लगाऊँ, क्योंकि ओड़े को तूड़ी आला का आना जाना होंदा और ओड़े ही मन्ने लत्ते धोने थे। फिर मैं चल सुबह धोवांगे, सुबेरे फिर नहीं बोले तूड़ी आओगी, फिर मेरा कैंसिल हो गया। फिर मैं चली इतना साफ सफाई आला कर लिया, पोछा, वो कपड़े फिर बाद में धो लेंगे। तो अभी इतना मेरा बेटा भी आ जाएगा स्कूल तै, 1:30 1 बजे से आ जाया करे वो, फिर उसका भी गेला ही दूजे की ड्रेस ड्रूस। 3 हो गए हैं, झाड़ू पोछा सारा लगा दिया मैंने। चद्दर इस वाले बेड की तो मैंने चेंज कर दी है, ये वाली बिछा दी इस पे। इसकी चद्दर भाई सिंगल की और है कोनी, तो इब या धोऊंगी और फिर या बिछा दूंगी पिंक वाली ही। और बाहर का भी मैंने सारा धो दिया है, कर दिया है साफ सुथरा। इब ये धो के हटी हूँ। और इधर का भी पोछा पाछा अपना कंप्लीट। इब इसना गंठड़ ना बांध ले जूँ नीचे। और मैंने इब ये पोछा मारिया ना जब रख दिया भाई ऊपर यो ठाए के ना, और नीचे धरना गई वो फूल। और मैंने सोफा इधर सेट कर दिया और ये अपना रखा है। और मेरे लड्डो के काम देख लियो, कड़ा कोण में जची बैठी है। और इतने सारे कपड़े हो रहे हैं, इब इनका बांध लियो एक हड़बड़ा ये बंधागा। और फिर करती हूँ नीचे जाके मशीन चलू और धोना धान का काम अपना हो गया है। न्यू तो मेरी किचन भी रह रही है इबे, लेकिन इबे एक बार तो भाई मोटा मोटा सा पैर टेकण का राह हो गया, क्योंकि इतनी पणा आवे थी, इतनी पणा आवे थी ना, जी कोन लग रहा था। ये पोछा पाछा लग गया ना, ये थोड़ा सा ना सोरा सा हो गया भाई। और मैंने ये दो कंबल भी धोने, लेकिन आज कोन धोऊँ भाई, आज तो कपड़े पहले ही बहुत, तो ये धोवांगे अपन बाद में। ये तो मैं ले जाऊँ सारा कपड़े न करके इकट्ठे और गेट कर दिया बंद, क्योंकि उधर तो आवे है मिट्टी सी, मिट्टी सी, वो अपना सी उड़ उड़ के आवे है, तो वो भी करांगे फिर। तो बाकी मेरा जी तो करा है थोड़ी सी देर रेस्ट कर लूँ और ये सूट बदल लूँ भाई, एक बार तो बदलना पड़ेगा, दूसरा सूट पहरूंगी कोई कॉटन का, कोनी सुहांदा भाई। वो तो वो कोनी हो रहा, लेकिन यो भीज गया ना, सिकुड़ गया है। जो करीब वो नीचा धोवा धावा थे ना, तो यो भीज गया, और भीज के बाद, होने के बाद यो सिकुड़ गया है, फिर सिकुड़ के यो मतलब प्रेस करके सूट पहरण का है। तो ये मैंने सोचू हूँ कॉटन का कोई सूट पहन लूँ और फिर कपड़े धो लूँ, उसके बाद देखांगे फिर और काम। और किमें भाई, सूट मेरे गुड़गांव में ही रह रहे हैं, कदे न्यू कोन बेरा था, इतने दिन का हम लगा देंगे। उस चक्कर में मैं सूट ले आई थी दो तीन, एक दो तीन सूट रोज मशीन कोनी लगदी, तो मैं वो कर लियो हूँ। देखूंगी, एक तो ये सूट पड़ा है मेरा आड़ा, और इसका लगवा लियो टाका। कुर्ता तो जमा न्यू का न्यू नया है, ये देख, जमा न्यू का न्यू नया सूट पड़ा है। और यो लग गया भी सुथरा करदा भाई, लेकिन इसकी सलवार का टाका उधड़ रहा है। देखूँ हूँ, जै इब लग गया तो कर लेंगे भाई। देख लूँ मैं एक बार, टाका ही ला लूँ इसका पहले। 6:30 का टाइम हो गया है और अभी नीचे चाय पी के आई हूँ। और सारे देखो भाई, बहुत घणे कपड़े हो रहे थे आज मेरे तो। नीचे ऊपर थली गेर रखे हैं सारे, खूब सारे कपड़े मैंने धो दिए हैं। ये देखो भाई, चादर भी धो दी है सारी, और उधर भी सूखे हैं परले पासे। थोड़ा सा जाली में को आपने दिख रहा होगा, ऊपर ने भी सुखा दिए। एक रस्सी बंध रही थी न्यू भी, और किमे ऊपर थळी गेरे हैं भाई, जब जाके कपड़े नोड़े हैं। घणे कपड़े हो रहे थे। और ये देखो भाई, इधर ये रस्सी बंध रही है, इधर सुखा दिए और सूरज ढलने वाला ही है। और म्हारे बैठे हैं दादी पोता, देखो बैठे गाल में, हमारा कार्तिक और उसकी दादी बैठे हैं दोनों। और इब मैं कर ल्यूँ भाई, घणी बार की लाग रही हूँ। 4 बजे मशीन लगाई थी, इब कपड़े धोए हैं, इब 5-7 मिनट बैठूंगी भाई। बीच में सिलेंडर ठा के ले आए, भारी हो जाए है सिलेंडर। और दो तीन बार भाई बाल्टी ऊपर कपड़ियां की ले लेके चढ़ी। बस इतनी कैपेसिटी है अपनी तो। इब कर लेंगे 5-7 मिनट आराम, फिर रोटी बनानी है भाई, फिर रोटी राटियां की करांगे तैयारी। हाय राम रे, जाड़ दुखै है, जाड़ में इतनी भूंडी चीस लागे है। जाड़ का भी कुछ ना कुछ करवाना पड़ेगा, घणी दर्द है जाड़ में। और इब मैं करूँगी एक बार मेरी माँ तै बात, एक बार कर ल्यूँ फ़ोन। कई दिन हो गए, 4-5 दिन हो गए, बात हुई कोनी है, तो ये फ़ोन कर लिया एक बार मेरी माँ धोरै। और मेरी लाडो ले रही है क्लास, उसकी क्लास चल रही है, पढ़ने लग रही है वहाँ परले कमरे में।